ᱢᱚᱫᱷᱭᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱯᱚᱱᱚᱛ ᱜᱳᱣᱟᱞᱤᱭᱚᱨ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱞᱩᱜᱽᱲᱤ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱱᱟᱱᱟ ᱦᱩᱱᱟᱹᱨ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱠᱚ ᱛᱮᱭᱟᱨᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱵᱟᱦᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱟᱨ ᱚᱠᱟ ᱠᱚᱫᱚ ᱪᱮᱬᱮ ᱪᱩᱯᱲᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱢᱮᱱᱫᱚ ᱞᱩᱜᱽᱲᱤ ᱞᱟᱯᱚ ᱠᱚ ᱥᱟᱡᱟᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱚᱸᱰᱮ ᱨᱮᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚᱫᱚ ᱟᱠᱚ ᱠᱟᱹᱣᱰᱤ ᱠᱚ ᱟᱨᱡᱟᱣ ᱡᱚᱝ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱦᱚᱸ ᱥᱩᱞᱩᱠ ᱱᱤᱨᱟᱹᱭ ᱛᱮᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱚᱫᱷᱭᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱳᱣᱟᱞᱤᱭᱚᱨ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱮ ᱡᱷᱤᱡ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱩᱢᱮᱨ ᱛᱟᱭ ᱫᱚ 70 ᱥᱮᱨᱢᱟ᱾ ᱵᱟᱲᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱟᱭᱢᱟ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚᱭ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱱᱟᱱᱟ ᱦᱩᱱᱟᱹᱨ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱹᱥᱱᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚᱭ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱚ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱥᱮᱪᱮᱫ ᱮᱫ᱾ ᱩᱢᱮᱨᱟᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚᱦᱚᱸ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱞᱩᱜᱽᱲᱤ ᱨᱮ ᱱᱟᱱᱟ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱛᱤᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱱᱟ ᱞᱩᱜᱽᱲᱤ ᱠᱚᱨᱮ ᱵᱟᱦᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱛᱮᱭᱟᱨᱟ, ᱚᱱᱟᱭ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱥᱟᱵ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱱᱟᱯᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱮᱪᱮᱫ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱩᱱᱤ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱫᱚ ᱵᱟᱝᱢᱟ ᱚᱱᱟ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱨᱮ ᱢᱤᱫ ᱵᱟᱨᱭᱟ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱮ ᱥᱮᱪᱮᱫ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱨᱮᱫᱚ 1000 ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱡᱷᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱵᱟᱝᱢᱟ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱦᱚᱸ ᱪᱮᱫ ᱠᱟᱛᱮᱫ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱠᱚ ᱟᱴᱠᱟᱨᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱫᱩᱲᱩᱵ ᱫᱩᱲᱩᱵ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱪᱮᱫᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱷᱚᱱ ᱯᱚᱭᱥᱟ ᱠᱚ ᱨᱳᱡᱽᱜᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱯᱚᱭᱥᱟ ᱨᱳᱡᱽᱜᱟᱨ ᱠᱟᱛᱮᱫ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱝᱥᱟᱨ ᱠᱚ ᱠᱷᱟᱸᱰᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱦᱚᱸ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱨᱮᱠᱚ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ 4 स्टेप्स में पूरी होती है। आप नॉर्मली देखेंगे तो एम्ब्रॉयडरी एक स्टेप में आपको पूरे स्टेप्स दिख जाएंगे और ये दो स्टेप में तो ये कपड़ा उठाती है, बाकी के जो 2 स्टेप्स होते हैं वो सिर्फ थ्रेड उठा के वीविंग में उसको डिज़ाइन किया जाता है। और ये ज़्यादातर ज्योमेट्रिकल शेप्स ही रहती हैं इसमें। और आप जितना भी इसको भारी से भारी कर सकते हैं और एक छोटे से टांके से शुरू होके मतलब बहुत वाइड उस पे चले जाती है। काफ़ी अच्छे डिज़ाइन सेट कर सकते हैं, कलर सेट कर सकते हैं। और लेकिन ये चलेगी 4 स्टेप्स में। आप एक बार चलेंगे उसी लाइन पे, फिर सेकंड टाइम, फिर थर्ड टाइम आप उसको भरना शुरू करेंगे तो ये अपने प्रॉपर डिज़ाइन में आ जाती है। ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱨᱮ ᱵᱟᱰᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱮ ᱨᱚᱲᱟᱭ, ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱮ ᱞᱟᱹᱭᱟᱭ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱮᱦᱲᱟᱭ ᱞᱟᱹᱭ ᱫᱚᱲᱦᱟᱭᱟ, ᱡᱟᱛᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲ ᱚᱱᱟ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱪᱮᱫᱮᱫ ᱠᱟᱱ, ᱡᱷᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱡᱟᱛᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱠᱚ ᱪᱮᱫ ᱫᱟᱲᱮᱜ ᱢᱟ, ᱚᱱᱟ ᱜᱮ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱫᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱ ᱛᱟᱭᱟ᱾ ये कला मेरे को प्रेरणा दी दो बातों से। एक तो मैंने देखा कि हमारे जो शहर में है, महिलाओं को कुछ रोज़गार चाहिए, तो मैंने कोशिश करी और पर मैंने देखा ये सिलाई कढ़ाई से ही संबंधित है, तो मैंने कहा कोई ऐसी ट्रेडिशनल चीज़ लें जो सिर्फ अपने भारत में नहीं, भारत तक जानी चाहिए। तो इसको पहले मैंने अपने को पूरी तरह से इसको सीखा मैंने कि हम बताएं तो उनको, उसके बाद फिर मैंने इनको ट्रेनिंग देना शुरू करी। दूसरा इसका बहुत ही महत्वपूर्ण कारण ये था कि ये हमारे, क्योंकि हम सिंधी हैं, सिंधी कढ़ाई ये भी के नाम से भी ये हरुओं जो कसीदा जानी जाती है। पहले ये सिंध में हुआ करती थी, पर पार्टीशन के बाद ये भारत में आई, तब ये लोग फैल गए तो ये बहुत ही कम हो गई। तो हम लोगों में शादी के समय दूल्हे के ऊपर एक कपड़ा डालते हैं, वो सात रंगों से इस हुरमुचो कसीदा का बना होना चाहिए, पर उस समय कोई मिल नहीं रहा था। चूँकि हम छोटे थे तो मम्मी ने थोड़ा बहुत सिखाया था, वही टूटा फूटा हमने सात रंगों से बना के उस समय तो कर दी। पर उस समय मैंने कहा कि इतनी अच्छी कढ़ाई को मैं ख़त्म होने नहीं दूँगी। ये और कढ़ाइयों से बहुत अलग है, क्योंकि बाकी कढ़ाइयाँ आप देखिए एक ही दफ़े में हो जाएंगी, धुलते धुलते ख़राब हो जाएंगी, पर ये इतनी मजबूत कढ़ाई होती है, आपका कपड़ा फट जाए पर ये कढ़ाई नहीं ख़राब होती। दूसरी बात, इसमें मैंने बहुत वेरिएशन करे। पहले केवल ये पाँच छः रंगों में, जैसे लाल पीले जो प्राइमरी रंग थे, और इस तरह से चार पांच रंगों में होती थी। और घर में हर महिला जब भी खाली होती थी, अपने सारे छोटे छोटे कपड़ों पे, बच्चों के कपड़ों पे, बिछाने के, ओढ़ने के, सब कपड़ों पे किया करते थे इसको। ᱚᱱᱟ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱨᱮᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱦᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱛᱮ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱨᱮ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱯᱚᱭᱥᱟ ᱠᱚ ᱨᱳᱡᱽᱜᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱨᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱝᱥᱟᱨ ᱠᱚ ᱠᱷᱟᱸᱰᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱠᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱮ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱥᱮᱱᱴᱟᱨ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚᱠᱚ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱫᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱤᱭᱩᱨᱳ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾